शहर कुंभ जे तुमरानी पाड़े जी रहवासी औरत ऐं मर्दनि जो बिरादरी जे माण्हुनि ख़िलाफ़ पाक किताब खणी एहतजाज। इस्मात लैला बानो इरशाद अली ऐं बुशारत तुमरानी पारां पाक किताब खणी एहतजाज कयो वियो। बिरादरी जा माण्हू बाबू तुमरानी, खादम तुमरानी, ख़ालिद तुमरानी ऐं ॿिया असांजे प्लाट ते कब्ज़ो करे रहिया आहिनि त बिरादरी जा बासर असांजे घरनि में दाख़िल थी औरतुनि मथां तशदुद कयो आहे। पाक किताब जे सदके वस वारा नोटिस वठी इंसाफ़ कनि। ॿिए तरफ़ इल्ज़ाम हेठि आयल धुर जे माण्हुनि पारां इल्ज़ाम रद्द कंदे चयो आहे त असां मथां कूड़ा इल्ज़ाम लॻाया पिया वञनि। मंजूर वसाल को मेरी अपील है। खातों में कुमार का ब्याह केरा ब्याह बाबू तुमरानी हां ब्याह खालिद तुमरानी ब्याह अंतिम आतब सफीर डीआईजी साहब आके डीआईजी साहब खुद से मेरी अपील है। मेरी इमदाद की वजह खुदा को बनो एक कुरान का वास्ता है। कुरान का सदका है। घर में खाने को खादम तुमरानी मार गए, बाबू मरवाए, खालिद मरवाए, अरे मेरे जुल्म कर गए। खालिद तुमरानी सजा आया आतिफ तुमरानी शफकत अली आयो आता ते हमला के मायन के वारन मौत थन अता ते हमला के राती तनी जमीन खाते में आनी वेठान अता ते घर से चढ़ाई हाणे ताजो छा मुतालबो अता के मदद कई वने अता के सरकारी अता के बता दी वने के वारी की चीज के दियन था मंजूर बचा के रहता अता की मदद कई वने अता की वारी संकट के दी वने इतनी दी वने असां प्रोग्रामा है हिते रहाशा असां बि घर आहे ॿियो कंहिंजो घर ई कोन्हे। तव्हां पाण ॾिसो था कंहिंजो वेठो घर आहे। मां पाण पाणी में वेठो आहियां एतिरो भरा ॾेई ईअं सम्झ त हाणे मां 50 हटाली रुगो ठाहियो आहे, 50 हटाली विधी आहे। इहा महिरबानी कई वञे साईं जाफ़र शाह खे असांजे वटि बामुता वधूं त असांजो हक़ कयो वञे। असां मौला ई आहियूं। मौला जो निशान लॻो पियो आहे मथे ॾिसो तव्हां पाण ॾिसो मौला अब्बास जो निशान लॻो पियो आहे।